दूर दूर आसते पक्षी मैंने गुड़गुड़ी जमती होता सेमती वर्षा होचे तंबू गोटे खाँचे समस्त को नमस्कार गोटे नुआ ब्लॉग रे स्वागत करुचु आज लाइन पड़े जाइए 10टा आ लाइन आसेनी प्रबल खरा होचे एस्बेस्टार घर रही भोज जेटी करते बसचु पलंग गोटे बिछेकी तंबू तो बड़ा ताती जाइए तंबू तले भी गुड़गुड़ी बड़जोर होचे घरे आज कहीं ना मु बापा दे जन अच्छु समस्ते जी जार कम को जाइए पूरा घर फाँका फाँका लगुचे सकाळ जाऊ बोतल गारा पानी पुरैले खरा होचे पानी बड़जोर शोष लगुचे पानी अधा बोतल पी सारे 4 सप्ताह धरी वर्षा होता लगातार माने झड़िया कहते झड़िया होता बापा सब काठ आणिक आम पिंडार रखी आठ पत्र रखी माने असुविधा हो नाला माने 4 सप्ताह धरिक जमी वर्षा होता माने भात तरकारी रांधवाई असुविधा हो नाला आहरी काठ अच्छे सरेनी आज तो खरा पाग हो तो आज तो रात आहरी वर्षा हम कही होनी बहुत दिन तो मुझे ड्रईंग करें आज प्रथम थर ड्रईंग स्टार्ट करवा माने स्कूल जिते पढ़ुलु से ड्रईंग तैयारी करूँ आयारी करनू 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 घर एना अच्छु घरे एना ड्रईंग करवा पेनसिल आनिले बार आनिले आ रबल तो ये अच्छे आ खाता आनीचे कौन ड्रईंग करवा मुझे जापारूनी बतक मैंने पहरुव गड़ियार पद्म फूल फुटी से ड्रईंग करवा पेनसिल एना बारा करूँ मैंने बारा करुवे भूल जाती बारा करती आसुनी भल के देखा एटा है पहाड़ एटे है सूर्य बाहर सूर्य ओई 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 स्टैंड हो ये है पक्षी मान उड़ुंट दूर दूर आसते पक्षी मैंने ये है बादल भल कि देखा टे ड्रईंग गोटे तैयारी कली फूल पद्म फूल फुटे सूर्य बाहर पक्षी मैंने उड़ुंट ये है बादल उड़े बुलूचे बादल घूरी बुलूचे आकाशर आटा है पहाड़ पहाड़ तले गच बाहर आटा है बतक पानी पहरुचु आटा है गड़ियाटा गोटे बहुत बड़ गड़ियाटा ड्रईंग तो है ड्रईंग चेष्टा करूँ ये कुकुड़ाटा को बापा झांपी रखी पिंडार गला कले रखाई पिंडार हगिदी परिष्कार कले आज सकाळ बाहर रखी खरा होता है मेघ पाग हो वर्षा आसवा भाया लगे सन्ध्या बेले गला काली बसार कुकुड़ा छुआ मान बाहर करी आउ झांपी रखी आज बाहर के माँ बुलाबुली कर खाद्य केमती संग्रह करुँ शिखौ छुआ मान कुकुड़ा छुआ मैंने किसी जाए ना माँ जुआड़ा जाऊँगी कुकुड़ा छुआ मैंने भी सेपटा जाऊँच आनाटे शिखौचे ता छुआ मान को केमती बुलाबुली करते ये गोटे कुकुड़ा है ता गोटे बोली छुआ अच्छे तार 4टा छुआ था 4टा छुआर 3टा कुआड़े हजिगले आ गोटे अच्छे आ गोटे एपटे अच्छे तार भी 5टा छुआ अच्छा टे बड़ हो गला तार छुआ छायर टे बुलाबुली कर खरा जेहेतु बड़जोर हो वर्तमान आम कहीं अच्छु तमु जो खाँची जो भोजी करूँ से अच्छु तमु तले आ प्रबल वर्षा होते दूर वर्षा हो गुड़गुड़ी जमती होता सेमती वर्षा होचे
ଆଉ ଗୋଟେ ତମ୍ବୁ ଗୋଟେ ଖାଁଚିଥିଲୁ ଯାଉ ଏଠି ସୁରକ୍ଷିତ ଭାବରେ ଅଛୁ କାହା ଘରକୁ ଯିବା ବୋଲି ଏତେ ଦୂର ବର୍ଷା ହେଇଛୁ ଆଉ ଯାଇପାରିଲୁନି ଯେତକ ବି ଏଠି ସବୁ ଲୁଗା ପ୍ୟାଣ୍ଟ ଡ୍ରେସ୍ ଶୁଖା ହେଇଥିଲା ସବୁ ବାପା ଘରକୁ ନେଇଗଲେ ଆଉ ଏଠି ଗୋଟେ ତମ୍ବୁଟା ତମ୍ବୁ କହୁଛି ଏଠି ଗୋଟେ ପଲଙ୍କ ଥିଲା ଏଇ ପଲଙ୍କଟା ବାପାଙ୍କ ସାଙ୍ଗରେ ଘର ଭିତରକୁ ନେଇଗଲୁ କାରଣ ଏଇଠି ଏତେ ଦୂର ବର୍ଷା ଅଛି ପାଣି ସବୁ ଏପଟେ ଆସିବ ପଲଙ୍କଟା ଉଦା ହେଇଯିବ ତା ଗୁଡ଼ଗା ସବୁ ନସମ ହେଇଯିବ ନସମ ହେଇଗଲେ ଦରକି ଗଲେ ସବୁ ତା ଗୁଡ଼ଗା ଫସଫସ ହେଇଯିବ ମାନେ ପଚିଯିବ ଗୁଡ଼ଗା ସେଥିପାଇଁ ପଲଙ୍କଟାକୁ ବାପାଙ୍କ ସାଙ୍ଗରେ ଭିତରକୁ ନେଇଗଲୁ ଆଉ ଏତେ ଦୂର ବର୍ଷା ହେଉଛି ଆମ ଅଗଣାର ପାଣି ଶୁଖି ଯାଇଥିଲା ଏଇନା ପୁରା ପାଣି ଥାଇଛି ସେପଟେ ହେଇକି ଆସେ ଏଠି ସେ କ'ଣ କୁହନ୍ତି ସେଇଟା ବାଥରୁମ୍ଟା ପାଖରେ ପୁରା ଫୁଲ୍ ହେଇଯାଇଛି ପାଣି କହି ହେବନି ସେଠି ଏତେ ପାଣି ଅଛି ଯାହା କୁକୁଡ଼ାମାନେ ଧାନକା ଖାଉଥିଲେ ଆଉ ଯାହା ଅଛି କାଲିକି ଖାଇବେ ପରଦିନ ଖାଇବେ ଚାର ଦିନ ଖାଇଲେ ବି ସରିବନି ଏତେକା ବାପା ସୋଲାର କାଢ଼ିଛନ୍ତି ତାଙ୍କ ପାଇଁ ଆଉ ସେଥିପାଇଁ ଆମ କୁକୁଡ଼ାମାନେ ସୁସ୍ଥ ସବଳ ସମସ୍ତେ ଅଛନ୍ତି ଆଉ ବର୍ଷା ହେଉଛି ଏତେ ଦୂର ଏଠି ପାଣି ଜମିକି ରହିଛି ଏଇ ପାଣି ଟିକେ କାଢ଼ିଦେବା ନହେଲେ ତମ୍ବୁ ଛିଡ଼ିଯିବ ଏଇଠି ବି ଏତେକା ପାଣି ଅଛି ପାଣି କେମିତି ପଡ଼ୁଛି ଏଇନା ଆମ ଚାଳ ଘରକୁ ଯିବା ସେଥିରୁ ବର୍ଷା ହେଉଛି ବର୍ଷା ଉଦା ହେଇକି ଯିବା ଥଣ୍ଡା ତ ଧରିଲା ଯାହା ଫାଇନାଲି ଆମ ଚାଳ ଘରକୁ ପହଞ୍ଚିଗଲୁ ଏଠି ଟିକେ ଏତେ ବର୍ଷାର ଝାଡ଼ ବାଜୁନି ନହେଲେ ସେ ତମ୍ବୁରେ ଯେମିତି ଥିଲି ବଡ଼ ଜୋର କଡ଼କାଡ଼ ଧଡ଼ଧାଡ଼ ବର୍ଷାର ଛଡ଼ା ପକାଉଥିଲା ପୁରା କିଛି ଶୁଭା ଯାଉନଥିଲା କଥାବାର୍ତ୍ତା ଆଉ ଲାଇନ୍ ବି ପଳେଇ ଯାଇଛି ଲାଇନ୍ ଆଉ ଆସିବ କି ଆସିବନି ଠିକ୍ ନାହିଁ ବଡ଼ ଜୋର ବର୍ଷା ହେଲା ଆଉ ପବନ ବି ଟିକେ ହେଲା କୋଉଠି ଯୋଉଠି ଗଛ ପଡ଼ିଯାଇଥିବ ତାର ଘର ତାହେଲେ ଆଜି ଆସିବନି ଅନ୍ଧାର ଦେଖାଯାଉଛି ପୁରା ଆଉ ଦୁର୍ବ ଆମର ସେଠି କଲେଜରୁ ଆସିକି ବିଶ୍ରାମ ନେଉଛନ୍ତି ପଲଙ୍କର ଥକି ଯାଇଛନ୍ତି ଖରା ସାଇକେଲ ଚଲେଇକି ଆସିଛନ୍ତି ପରିଶ୍ରମ କରିକି ଆସିଛନ୍ତି ବର୍ଷା ହଉଛି ଫାଇନାଲି ବର୍ଷା ଛାଡ଼ିଗଲା ଆମ ଅଗଣା ପୁରା ଉଦା ହେଇଗଲା ଶୁଖି ଯାଇଥିଲା ଖରାର ଯାହା ବର୍ଷା ଦେଲା ପୁରା ଉଦା ହେଇଗଲା ପାଣି ଜମିକି ରହିଗଲା ଆହୁରି ଆମ କୁକୁଡ଼ାମାନେ ବି ଉଦା ହେଇଗଲେ ଆଉ ତା ମା ଚାରିଆଡ଼େ ବୁଲାବୁଲି କରୁଛୁ ନା 5ଟା ଏଇଟା ବଡ଼ ହେଇଗଲା ଏଇଟା ଆଉ କାହାର ଛୁଆ ଆଉ ଏଠି ଆଉ ଗୋଟେ ଅଛି ଏଠି ଦେବା ଟିକେ ଆଉ ଏମାନଙ୍କୁ ଶୀତ ଲାଗୁଛି ତା ମା ଘୋଡ଼େଇକି ରଖିଛି ଏଠି ଚାଉଳ ଖାଅ ହେ ହଁ ସେଇଟା ଏଇନା କାମୁଡ଼ି ହେଉଛନ୍ତି ଚଢ଼େଇମାନେ ଚଢ଼େଇ କୁକୁଡ଼ା ସମସ୍ତେ ମିଶିକି ଖାଉଛନ୍ତି